ताते बुढी बोइ आयो है यहाँबाट लौरा टेक्दै ताते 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 को मान्छेले नयाँ जुत्ता लाएर यो बर्थडे लौरा यस्तो लौरा ट्याग्दै ताते नमस्ते बोय नमस्ते बोय एउटा बच्चा हो बहिनीले दे आऊ यता यतापट्टि आऊ ल आऊ आऊ ताते ल के गराउँछ बहिनीलाई खुट्टा उचाल्छ आऊ सनी आऊ ताते ल ताते हो नमस्ते नमस्ते गर्न लागिरहेछ कि ताते ल ताते गर्दै लौरा ताते राम्रो उचाल्नु पर्ने लौरा लौरा खै दे भुइयो कि भुइयो अब देऊ है ल बहिनीले लौरा दे ताते ताते हो आऊ आऊ नगर आऊ आऊ लौरै बसाल्नु नमस्ते लौरा बसाल्नु आऊ आऊ ताते नमस्ते बोय नभन के हौ बहिनी लौरा उचाल्ने नभन ताते फेरि आनन्द नमस्ते गर्नु तपाईँले गर्नु कि नमस्ते बोय नमस्ते नमस्ते बोय नमस्ते दे बहिनीले कति चप्पारी उठ्यो बहिनीले भयो